जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, सुप्रभात, राधे राधे। तो संगवारी हो, अभी 6 बजत हेवे और आज सुबह से व्लॉगिंग करत हूँ और बहुत दिन हो गए आप मन के लिए व्लॉग नहीं आए संगवारी हो। तो बहुत दिन से मतलब डाले के कोशिश करत रहे, बट डाल नहीं पात रहे और समय नहीं मिल पाते संगवारी। तो आप मन ला डेली व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। और मौसम है एकदम खराब है अभी, लगभग एक सप्ताह हो जाते संगवारी हो, एकदम पानी वानी गिरत हेवे। मौसम एकदम चेंज हो गई अचानक से। और अभी पहले धूप की वजह से परेशान रहे एक सप्ताह पहले, और अभी पानी की वजह से परेशान हो गए संगवारी हो। तो आज हरे गुरुवार संगवारी हो, और एक सप्ताह लगभग शुक्रवार शनिवार के दिन के चालू होए पानी ह, तो एक सप्ताह ही हो गए मान के चलो। और अभी एकदम ज़्यादा खेत खार मन पानी भर गई संगवारी हो, एकदम ज़्यादा परेशान हो गए हम सब किसान मन, एकदम परेशान हो गए पानी की वजह से। गिरिस तो ऐसे पानी गिरिस है कि पूछो ही मत। तो संगवारी हो, मैं सुबह सुबह अभी मोर काम धाम तो हो गए, झाड़ू पोछा कर रही हूँ, खाना वगैरह बनाए बचे, नाश्ता बनावत हूँ, मोटा रोटी बन गई, अब बनावत हूँ फरा रोटी, ओकर बाद बनाहूँ पतला रोटी। चार झन आदमी हैं, लेकिन चार टाइप के बनाए लगथे, ये छोटे बाबू के कारण जो भी ओकर फरमाइश रहथे ना टिफिन में ले जाए बर, ओला बनाए ल पड़थे संगवारी हो। एकदम मतलब चटपटा वाला तो नहीं बनाओ, लेकिन नॉर्मल से बोलथे ना तो फिर बना देथो। तो संगवारी हो, जे मन चैनल में नए हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो मन लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो, ताकि आने वाला वीडियो नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। और का कारण से मोर वीडियो नहीं आत रहिस, तेला आप मन ला आगे मैं वीडियो में बताहूँ संगवारी हो, तो बने रहो लास्ट तक बिना स्किप किए। संगवारी हो, तो मोर अभी खाना पीना तो बन चुके हे, एक ठो सब्जी बने हेवे और रोटी भी बन गे हे, पतला रोटी नहीं बना हूँ पापा काबर की गंवा गिस तो नहीं खाऊँ ऐसे करके बोलिस, लेट होत रहिस खेत से आइस तो। ये भी बन गे हे फरा रोटी, एकदम थोड़े से बना हूँ संगवारी हो। चलो दिखात हूँ आप मन। फरा रोटी ये दे बाबू खाइस दे और टिफिन में भी डाले हूँ, तो थोड़ा सा बचे हे ओकरे लिए ऐसे करके बनाए ना। और सब्जी में बना हूँ मैं यहाँ ये दे बोहार भाजी। और ना चलो आज काला है हमर घर बहुत दिन बाद, तेला आप मन ला दिखा। ए संगवारी हो, आधा फरा रोटी खिला गे हेबे। ए दे बाबू खात हे, कांटा वाला चम्मच से खात हे। और ए दे मैं भी ह, दोनों कोई खात हन। और जरी सब्जी है तो एकर साथ खात हन, मस्त लगथे। ऐसे खानी भाई से भी अच्छा लगथे, बट सब्जी संग ज़्यादा अच्छा लगथे ना बाबू। क्या खा रहे हैं? फरा रोटी। किसका फेवरेट है? मेरा। ये तो बाबू फेवरेट है संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में, खा पी के मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, तो देखो भी ना, मोटर के तो पानी नहीं आए, तो मोटर अभी चलत हेवे। और ओकर बाद मैं काम करूँ, ये देख कुछ लाए करके बोलत हन, तो हमर ये आना है कुटू, तो एला सुधारहूँ ऐसे करके बैठे हूँ, तो सुधारहूँ संगवारी। देखो इतना सारा है, लेकिन एकदम थोड़ा सा ही बनाए के बाद में दे पूरा माटी वाटी ल धोना पड़ही एकर। तो माटी वाटी ल धोहूँ एकर पूरा अच्छा से। तेकर बाद ये डोहड़ू नो हरे, ये पूरा ऐसे बड़ बड़ हो गए, खिल गए। और एकदम सुधारहूँ और दे रोटी रख दे हूँ गरम होही ऐसे करके, सिगड़ी में बनाहूँ। तो चलो संगवारी हो, मोटर ला बंद करथो, काबर कि भरा गे पानी, नीचे जात हवे। तेकर बाद सुधारहूँ, बनाहूँ, फिर आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, तो मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ। और देखो, सावन में मैं पहने हरा वाला चूड़ी, तो एला मतलब संडे की पहन रहे हूँ संगवारी हो। और ओकर बाद फिर वीडियो बनाए नहीं, तो अभी बनाहूँ, दिखात हूँ आप मन ला। और मैं यहाँ कुटू रखे हूँ सुधार के, तो ओकर सब्जी बनाहूँ अभी, फ्रिज में डाल दूँ। या नहीं बनावे तो एकदम जल्दी खराब हो जाथे। ये देखो, एकर कलर भी चेंज हो गया है। तो एला मैं बनाहूँ अभी थोड़ा देर में चावल और कुटू की सब्जी। सुबह बन गए और एकदम ज़्यादा फिर से बारिश चालू हो गई, पानी गिरत हवे। तो चलो आप मन ला दिखात कितना बारिश होत तेला। देखो संगवारी हो, चालू हो गई पानी है, बहुत टाइम हो गई। जस्ट बाबू ले गए स्कूल से और पानी चालू हो गई। देखो ये दे, रिमझिम रिमझिम बरसा पानी हो गई संगवारी हो आज। तो ये दे गिरत पानी और इसने गिरथे रोज के एको कन नहीं छोड़े, जैसने बनिहार मन निकलथे वैसे ही चालू हो जाथे। और देखो मौसम वैसे ही बनाए हुए है, मौसम खुलते से नहीं है। संगवारी हो, तो हमर घर के बाहर के नज़ारा है। देखो रिमझिम झिमझिम पानी गिरत हे और सब खेत खार चल दे हे, पानी वानी गिरत हे, मोहल्ला में कोई नजर नहीं आ, सब खेत चल देथे संगवारी हो। शाम को टाइम और सुबह के टाइम बस नजर आथे, काहे मैं घर में रहथों तब पता नहीं चले, लेकिन एकदम शांत हो जाथे मोहल्ला, खाली पीली, कोई नहीं चलत हे एकदम। और ऊपर से पानी भी गिरत हे, नहीं सड़क में कोई न कोई चलत रहथे। तो आप मन के साइड में पानी गिरत हे नहीं, कमेंट में बताओ संगवारी हो। वैसे पूरा छत्तीसगढ़ भर सुनात पानी गिरत हे ऐसे करके। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो अभी शाम को 5:30 बज चुके हैं और पानी अभी छोड़ दे हवे। मौसम मस्त, मतलब बद्दल बद्दल है, लेकिन पानी हा छोड़ दे हवे, तो अच्छा लगत है अभी। और देखो बद्दल बद्दल है मौसम और ठंडा ठंडा हवा भी चलत है और अच्छा लगत मौसम है, पानी छोड़ दे हे तो। और बाबू हे ओती, अभी चाय पानी के समय हो गए संगवारी हो, तो अभी थोड़ा देर में चाय बनाबो, फिर मिलथों आप मन से। सूख गया थोड़ा थोड़ा फर्श है, लेकिन गीला भी है अभी। ये साइड पानी डाल दे हमें और कपड़ा वपड़ा मन सूखत नहीं, पूरा डला है ओती ओती। चलो संगवारी, चाय पानी बनात हूँ, फिर मिलथों आप मन से। लाइट ला भी जला लेथों। एकदम जल्दी अंधेला हो गया, तइसे लगथे काबर कि ना बद्दल है, वही कारण से जल्दी, नहीं तो फिर 6:30 बजे के बाद ही अंधेला होथे, लेकिन अब दिन छोटे हो जाही। और सावन के, जैसे ही सावन लगिस वैसे ही, मतलब सावन के जो लहरा हवा है बे, ये चालू हो गई संगवारी हो। एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलना, बद्दल आना, पानी गिरना, जैसने सावन लगिस वैसे। ओकर पहले तो गिरते नहीं रहिस पानी, एकदम से परेशान हो गए रहिस सब। तो चलो संगवारी हो, चाय वाय बनाथों, फिर मिलथों आप मन से मैं। हाँ संगवारी हो, तो ये चाय ला बनाए बर चढ़ा रहे हूँ। रोटी भी गरम कर देथों। रोटी आज ना संजू दादा खा के नहीं गिस, तो बहुत सारा बच के, तो फिर वही कारण से गरम कर देथों, तेल लगा के, ओकर बाद अच्छा लगथे मस्त पूरा चाय साथ खावे तो। तो वही कारण से मैं हा ओला गरम कर देथों, फिर खाबो संगवारी हो। और चाय बने में भी टाइम है। तो संगवारी हो, आप मन हा जब शॉर्ट्स वीडियो डालथों ना तो बहुत कमेंट करो कि दीदी फुल व्लॉग कैसे नहीं आथे, व्लॉग कब डालहू, ऐसे करके। तो मैं हा सब झन ला रिप्लाई नहीं दे पात रहे हूँ संगवारी हो, और हर झन ला का रिप्लाई दूँ। तो कुछ व्यस्तता के कारण हमर वीडियो नहीं आत रहिस संगवारी हो, आत रहिस हे लेकिन बहुत कम आए, और शॉर्ट्स भी बहुत कम डालत रहे हूँ। बहुत मतलब अभी बहुत दिन हो गए रहिस नहीं डालत रहिस हे, लगभग 2 महीना हो गए से वीडियो नहीं डालत हे बेटे। तो अब आप मन के लिए डेली व्लॉग डाले के प्रयास करूँ संगवारी हो, काबर कि अब मैं फ्री हो चुके हूँ, तो फिर आप मन के लिए डेली व्लॉग आही संगवारी हो। और अभी तो सामने मतलब बहुत सारे त्यौहार है, त्यौहार आने वाले, तो आप मन ला व्लॉग देखे बर मिलही। और हमर संगवारी हो, जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन सब्सक्राइब करत जाओ संगवारी हो। आप मन देखो जरूर, लेकिन सब्सक्राइब नहीं करो, तो आप मन के सब्सक्राइब के इंतजार रथे संगवारी हो। सब्सक्राइब कर दे करो, लाइक कर दे करो, और कैसे वीडियो देखना है ओला भी कमेंट करे करो। वैसे कमेंट तो करथो संगवारी हो, तो अच्छा से सपोर्ट करत जाहू ना, तो मोला भी अच्छा लगही कि बहुत दिन बाद वीडियो डाले हूँ, तो फिर सपोर्ट मिलत हे ऐसे करके। और देखते हैं संगवारी हो, और आगे आप मन के लिए अच्छा अच्छा वीडियो लाए के प्रयास करूँ संगवारी हो। और नेक्स्ट पार्ट में बताहूँ आप मन ला कि मैं मोर वीडियो का चीज़ के लिए नहीं आत रहिस हे, मैं कहाँ जात रहे हूँ, तेला आप मन ला नेक्स्ट वीडियो में बताहूँ संगवारी हो। आज की वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखता हूँ। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। आज की वीडियो छोटे से रहिस संगवारी हो, तो फिर से मिलबो एक नेक्स्ट वीडियो में नया व्लॉग के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।